لولا أن هدانا الله. والصلاة والسلام على سيدنا الناس والجان وعلى آله وأصحابه وأزواجه وأهل بيته المتطهرين. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. محمد رسول الله والذين معه أشداء على الكفار رحماء بينهم تراهم ركعا سجدا. قال الله تبارك وتعالى في مقام آخر: ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. مٺڙي آواز سان مٺڙي سائين جي مٿان درود شريف پڙهو. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. جو तड़पाती है दिल मेरा वो उल्फत है मोहम्मद की. जो सुबहान अल्लाह. जो तड़पाती है दिल मेरा वो उल्फत है मोहम्मद की. जो है पेश नजर वो अकीदत है मोहम्मद की. गुनाहगारो न घबराओ, सियाहकारो न शर्माओ, सुनो आवाज कानों से जो आती है मोहम्मद की. गुनाहगारों को जन्नत से खड़े दरबान रोकेंगे, हुक्म होगा कि आने दो, ये उम्मत है मोहम्मद की. चओ सुबहान अल्लाह. हुजूर आए तो सिर आफरीनश पा गई दुनिया, अंधेरों से निकल कर रोशनी में आ गई दुनिया. सुते चेहरों से जंग उतरा. मुझे चेहरों पे नूर आया। हुजूर आए तो इंसानों को जीने का शऊर आया। अल्हम्दुलिल्लाह, तव्हांजे असांजे शहर कंबर में ख़त्म नबूवत कॉन्फ्रेंस प्रोग्राम सालानो अज़ीम शान वॾो जलसो रखियो वियो। माशाअल्लाह, मेहमान ख़ासि क़ाइदीन इंशाअल्लाह क़रीब हाज़िरी लॻाईंदा। दुआए अल्लाह रब्बुल इज़्ज़त तमाम बुज़ुर्गान उलमा किराम जे हाज़िरी खे, तव्हांजे हाज़िरी अचण खे पंहिंजे बारगाह आलिया में क़बूल फरमाइनि। चूंकि बुज़ुर्ग उलमा तमामु घणा आहिनि, वक़्तु क़लील आहे, इन करे टाइम मुख़्तसिर आहे। बिला तमहीद, बिला तफ़सीर मां जेका आयत तिलावत कई आहे त मुहम्मद चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिंजो रसूल आहे? चओ अल्लाह जो रसूल आहे। ऐं ॿी जेका मूं आयत तिलावत कई, जंहिंमें अल्लाह थो फरमाए त मुंहिंजो सुहिणो नबी मुहम्मद अरबी अल्लाह जो आख़िरी नबी ऐं आख़िरी रसूल आहे, ॿियो कोई बि नबी न ईंदो, आख़िरी नबी बसि। क़ुरान चवे थो मुहम्मद अल्लाह जो रसूल आहे। हाणे अचो क़ुरान खां पुछा कयूं त कहिड़ो रसूल आहे, कीअं आहे, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो छा शान आहे, छा मक़ाम आहे, छा मेराज आहे, आख़िरी नबी इमामुल अंबिया। कंहिं ख़तीब, कंहिं मुबल्लिग़, कंहिं मुफ़स्सिर, कंहिं बुज़ुर्ग खे का ताक़त न आहे जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सीरत ऐं सूरत ऐं शान खे समेटे सघे पूरी पंहिंजी ज़िंदगी में। हिते ज़िंदगियूं ख़तमु थी वयूं आहिनि, उमिरियूं ख़तमु थी वयूं आहिनि, मुफ़स्सिर मुहक़्क़िक़ आया विया, क़यामत ताईं वेंदा ईंदा, पर मुंहिंजे साईं इमामुल अंबिया जो तारीफ़ तरो ताज़ा आहे, कंहिंजे ख़तमु करण जी वस ई न आहे, ताक़त में न आहे। अल्लाह साईं क़ुरान में ऐलान कयो, कहिड़ो रसूल आहे? चओ सुभान अल्लाह। ॿई ॿई हथ मथे करे फरमाए, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह क़ुरान में ऐलान कयो आहे, छवीहों सिपारो आहे, सूरत जो नालो सूरतुल फतह आहे। है क़ुरान जो ॿुधण त सवाब आहे, चओ इन साईं जो ॾिसण बि सवाब आहे। अल्लाह क़ुरान में ऐलान कयो, ॿुधो दुनिया जा मुसलमानो, पर में मुहम्मद रसूलुल्लाह वल्लज़ीना माअहू अशिद्दाउ अलल कुफ़ारि रुहमाउ बैनहुम तराहुम रुक्कअन सुज्जदन यब्तगून फ़ज़लन मिनल्लाहि व रिज़वाना सीमाहुम फ़ी वजूहिहिम मिन असरिस सुजूदि ज़ालिका मसलुहुम फ़ित-तौराति व मसलुहुम फ़िल इंजील। चओ सुभान अल्लाह। कहिड़ो रसूल आहे? चे मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो रसूल आहे, सुहिणो नबी आहे। कहिड़ो रसूल आहे? वरी क़ुरान ऐलान कयो आहे, खोल क़ुरान, चओ सुभान अल्लाह। ॿई हथ मथे करे वॾे आवाज़ सां चवंदो हल, क़ुरान जो दीदार कराईंदो हलां। 22हों सिपारो आहे, सूरत जो नालो सूरतुल अहज़ाब आहे। है आयत नंबर 40 खुलियो पियो आहे क़ुरान। फरमाए, कान मुहम्मदुन अबा अहदिम मिर रिजालिकुम वलाकिन रसूलल्लाहि व खातमन नबिय्यीन। चओ सुभान अल्लाह। रसूल आहे जेको खातमुन नबीयीन आहे, आख़िरी रसूल आहे, ॿियो कोई नबी न। ايندو. هي منهنجو سهڻو نبي شان وارو الله جو رسول آ. قرآن تون اسان کي ٻڌاء ڪهڙو الله جو رسول آ. ڪجهه وصف ته ان جا ٻڌاء، ڪجهه سيرت ۽ صورت تي ته ڳالهاء. القرآن يفسر بعضه بعضا، قرآن قرآن جي تفسير ۾ ڳالهائيندو آ ته تفسير ۾ کلي پيو. منهنجي سهڻي نبي جي تفسير ۾ قرآن کلي پيو. الله جو ڪلام ٿو ڳالهائي. اڃا ٻڌ قرآن ڇا ٿو چوي. قرآن فرمائي بسم الله الرحمٰن الرحيم. فرمائي ايها النبي انا ارسلناك شاهدا ومبشرا ونذيرا وداعيا الى الله باذنه وسراجا منيرا. چئو سبحان الله. قرآن تفسير بيان ڪري ٿو. محمد الرسول الله، الله جو رسول آ، ڪهڙو آ؟ چي بشير آ، نذير آ، داعي آ، آخري نبي آ، خاتم النبيين آهي، رحمتن برڪتن وارو رسول آ، ڪهڙو رسول آ، ڪيئن آ؟ اڃا قرآن اعلان ڪيو آ، فرمايو وما ارسلناک الا رحمت للعالمين. چئو سبحان الله. رحمت للعالمين آ. قرآن ائين نه چيو رحمت للمسلمين، قرآن ائين نه ٿو چوي چي رحمت للعالمين آ. پنهنجن جي لا، پراون جي لا، دوستن جي لا، دشمنن جي لا. هي رحمت للعالمين نبي آهي، جنن جي لا، حيوانن جي لا، وڻ ٽڻ ٻوٽن جي لا. محمد رسول الله، محمد الله جو رسول آ. والذين معه، قرآن چيو آ جيڪي رسول سان گڏ ٿي اهي به گهٽ ناهن، يعني نبي جا يار وفادار، نبي جا غلام ۽ صحابه اهي به گهٽ نه ٿي جيڪي رسول سان گڏ هن. قرآن انهن جي وصفن کي بيان ڪيو آ. ان مان مراد معيت رسول مان صديق اڪبر آهي رضي الله تعالٰي عنه. ڪهڙو ابوبڪر صديق؟ هي نبي سائين مڪي ۾ آ ته صديق اڪبر مڪي ۾ نبي سائين سان گڏ آ، ڏکن سکن ۾ نبي سائين سان گڏ آهي. والذين معه، حضرت ابوبڪر رضي الله تعالٰي عنه معيت رسول ۾ گڏ آهي. هجرت واري رات صديق اڪبر رسول سان گڏ آهي. غار جي چر ۽ سوراخ ۾ نانگ ڌڪ پيو هڻي، صديق اڪبر رسول سان گڏ آهي. والذين معه، هجرت ۾ مڪي کان مديني جو سفر آ، پر صديق رسول سان گڏ آهي. چي مديني ڪي در و ديوار اور بازار اڇي هين، گلون ڪا هي تو ڪيا ڪهنا وهان ڪي خار اڇي هين، قدم رکي هين جهان پر ميري محبوب مدني ني، يهان ڪي محلون سي وو دونون غار اڇي هين، ميري آقا ڪي روضي پر کڙي هين جتني چوڪيدار، تمهاري بادشاهون سي وو چوڪيدار اڇي هين، ميري آقا ڪي سب ساٿي تو اڇي هين، مگر ليڪن سلائي هين جو روضي ۾. वो दोनों यार अच्छे हैं। सिद्दीक़ अकबर नबी साईं सां गॾु आहे, नबी साईं मदीने में आया, वल्लज़ीन माहो, सिद्दीक़ अकबर रसूल सां गॾु आहे। नबी उहद में विया, हुनैन में विया, तबूक में विया, खंदक में आया, सिद्दीक़ अकबर रसूल सां गॾु आहे। सुलह हुदैबिया जे मौक़े ते सिद्दीक़ अकबर रसूल सां गॾु आहे। नबी साईं दुनिया छॾे विया, रोज़े में आरामी आहे। अॼु बि तव्हां नज़र कयो, सिद्दीक़ अकबर वारे साईं सां गॾु आ, को जुदा करे त ॾेखारे, आहे को माईअ जो लाल जो पुट, सिद्दीक़ खे रसूल खां थोरो परे त करे ॾेखारे। रोज़े में क़यामत जे सुबह ताईं सिद्दीक़ रसूल सां गॾु आहे। वल्लज़ीन माहो मुहम्मद रसूलुल्लाह वल्लज़ीन माहो, मुहम्मद अल्लाह जो रसूल आ, जेके रसूल सां गॾु नबी जा यार वफ़ादार जानसार, केर थींदो साहबा जहिड़ो, सिद्दीक़ अकबर जहिड़ो। मुराद सिद्दीक़ अकबर आहे। क़यामत जे ॾींहं में मुंहिंजो साईं रोज़े खां उथंदा, हथ हथ में ॾींदा, सिद्दीक़ अकबर गॾु आ। ॾाढा तुंहिंजो सुभान अल्लाह। अॻिते हल क़ुरान छा थो चवे? फरमाए अशिद्दा अलल कुफ़ार, ऐ काफ़रनि जे ख़िलाफ़ जेके सख़्त हुया, यहूद नसारा जे ख़िलाफ़ सख़्त, मुराद हज़रत उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु आ, ऐ मुराद रसूल आहे। हज़रत उमर जहिड़ो केरु थींदो? सहाबा पाण में भाइरनि खां वधीक नरम, मेहरबान, कदरदान, मेण खां बि वधीक नरम, मखण खां बि वधीक नरम, पर काफ़रनि जे ख़िलाफ़ सख़्त। असां तव्हांजो मुआशिरो, असां पाण में नफ़रतूं, पाण में बुग़्ज़, पाण में हसद ऐं साड़, रिश्तेदार जो रिश्तेदार खां नफ़रत आहे, भाउ भाउ सां विड़े थो, पीउ पुट सां विड़े थो, बनी ॿारनि जे मथां कब्ज़ो आहे, माल मुल्क जे मथां कब्ज़ो आहे। नज़र ते कयो दुनिया में छा पियो थिए। अल्लाह अकबर कबीरा। दुनिया वारो है, ज़िला नसीराबाद वाक़िया आहे, मंजो शोरे अंदर यखे बुज़ुर्ग मीर अला बख़्श उमराणी वफ़ात खुदोशरा, सखी जवान, तमाम मेहरबान, मदरसा मस्जिद खोलाए थे मीर अला बख़्श उमराणी मंजू शोरी वाला। दुनिया इश्क है, ये माला ये मदीसरा, न्याणियां ये से वधियां तो कब्जा खड़ा, धारियां कब्जा खड़ा। दुनिया वारो माल मदीसरा मिड़वाए, दुनिया फानी है। ऐ मार ज़ैफाना कदर ने, औरतानी कदर ने। दुनिया वारो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटा यखे काफिरानी कैदी बणदो आखता। ऐ मैं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए था, इशी सगरा ढके। साहबा गुस्ता, या रसूल अल्लाह, काफिरानी मुशरिकानी जंग करे, 76 साहबा शहीद खुलो थी, जख्मी खुलो थी। नबी सैया फरमाए तो ओ साहबा जमाता, न्याणी न्याणी काफर भी या मुसलमान भी, सगरा ढके दी ए नबूवत चादरें, इशिया को सगरा ढके दी। नबी सैया नबूवत वाला चादर कुरान से घुसगे। फरमाए दिया अय्युहल मुज़म्मिलो कुमिल लैल इल्ला कलीला। मैं वटा न्याणियां नी कदर ने, ज़ैफाना नी कदर ने, इज्जतदार ज़ैफान बेपर्दा सिर्फ दुनिया करे, दौलत करे। फुकोशरा सिकंदर ज़ुल्करनैन रूए ज़मीन बादशाह, मदी मिलकत इश्तिया शुदा, धन दौलत इश्तिया शुदा, कफना मा दस्ता खाली खुदिया शुदा। कुश्ती कहाँ गए वो बाग जिनके हजारों लाख। خاڪ مالي ٿي سڪندر جب گئي دنيا سي تو دونون هاٿ خالي ٿي. دنيا جي ڪري ڏينهن رات وٺ وٺان مار ڌاڙ گهوڙا لڳي پئي آ دوستو ڇتا ڇو ٿيا هو اڄ چئو دنيا فاني آ حق واري جماعت آ ته مٿي ڪري چئو جمعيت علماء اسلام جي آ برحق جماعت آ حق واري جماعت آ باقي ڏسو ٿا دنيا دولت جي ڪري سردار نواب امير هٿ مٿي ڪري چئو انشاء الله اسان جمعيت علماء اسلام جو ساٿ ڏينداسين عالم ايندا بزرگ ايندا قرآن الله وارا ايندا حق به ٿيندو عدل به ٿيندو انصاف به ٿيندو تمام علماء ڪرام موجود هن صدر مبلغين حضرت مولانا سيد عبدالجبار موجود هن ماشاءالله تمام وقت مختصر آ اهي موضوع سيرت تي پورا نٿا ٿي سگهن پوري زندگي کپي خدا جو قسم آهي دعا آهي الله رب العزت اسان جي حاضري علماء جي حاضري قبول ۽ مقبول فرمائي زندگي رهي وري الله جو تفصيلي قرآن مٺڙو سهڻي سائين جو سيرت بيان ڪبو وما علينا الا البلاغ.